मुख्यमंत्री भूपेश बघेल ट्वीट कर पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह ऊपर साधिस निशाना। कहिस, घोषणा के बाद भी रमन सिंह ह गंडई ला नइ बनाइस तहसील। कांग्रेस सरकार तहसील भी बनाइस अउ अब 17 अप्रैल के खैरागढ़ छुईखदान गंडई बनही नवा जिला। 3 महीना ले सेंट्रल जेल म बंद कालीचरण महाराज के सोमवार के होइस रिहाई। जेल के बाहिर समर्थक मन ढोल नगाड़ा के साथ करिन स्वागत। बता दन, शुक्रवार के बिलासपुर हाईकोर्ट ह कालीचरण ल देहे रहिस जमानत। पूर्व मंत्री अउ भाजपा प्रदेश प्रवक्ता केदार कश्यप ह कांग्रेस सरकार ऊपर जम के साधिस निशाना। कहिस, बस्तर म शांति से प्रदर्शन करत आदिवासी मन ऊपर करे गइस लाठीचार्ज, माफी मांगय सरकार। ईवीएम के विश्वसनीयता म मतदाता जागृति मंच अउ अखिल भारतीय कुर्मी किसान मजदूर महासभा के अध्यक्ष नंद कुमार बघेल जताइस संदेह। मतदाता जागृति मंच बैलेट पेपर से चुनाव के करत हे मांग। बघेल कहिस, ईवीएम से चुनाव म होवत हे धांधली। जशपुर कुनकुरी के बाजार डांड म पूजा प्लाईवुड दुकान अउ मकान म सोमवार देर रात लगिस भीषण आगी। आगी लगे से एक महिला के जिंदा जल के होइस मौत। जेसीबी ले दीवार तोड़ के महिला के शव निकाले गइस बाहिर। बिलासपुर म धर्म विशेष के खिलाफ सोशल मीडिया म आपत्तिजनक मैसेज वायरल करइया हेडमास्टर राजेश दुबे ल पुलिस करिस गिरफ्तार। हेडमास्टर ह अपन स्कूली लइकन के व्हाट्सएप ग्रुप म मैसेज करे रहिस वायरल। बदइंतजामी के वजह ले बिलासपुर के कानन पेंडारी जू म घटिस दुर्घटना। बाघ भैरव ह जाली तोड़ के बाघिन चेरी ल उतारिस मौत के घाट। बता दन, कुछ दिन पहिली इहां एक भालू के घलो होय रहिस मौत। बीते 2 महीना म छह वन्य प्राणी गंवाइस जान। अंबिकापुर के लोटा ढोढ़ी म हाथी मन बरपाइस कहर, छह घर ल करिस तबाह, घर म रखे अनाज भी करिस चट। ग्रामीण मन म हे दहशत के माहौल। पाछू 4 दिन से बस्ती के समीप विचरण करत हाथी मन के उत्पात ले ग्रामीण रतजगा करे बर हे मजबूर। राजधानी के अंबेडकर अस्पताल के आघू फ्लाईओवर स्काई वॉक से कूद गइस एक युवक। गंभीर हालत म मेकाहारा म कराए गइस भर्ती। एमपी ले इलाज कराए आए युवक ह उचित इलाज नइ मिले के अंबेडकर अस्पताल ऊपर लगाइस आरोप। बेमेतरा जिला म अवैध प्रतिबंधित काष्ठ चिरान लकड़ी म लगातार वन विभाग के टीम करत हे कार्यवाही। बीते दिन पाहंदा गांव के आरा मिल म भारी मात्रा म प्रतिबंधित कहुआ लकड़ी करे गए रहिस जब्त। वन विभाग के टीम द्वारा दू आरा मिल म छापा मार कार्रवाई कर करे गइस सील। एक महीना बर 10 पैसेंजर ट्रेन के रद्द होए म मुख्यमंत्री भूपेश बघेल ट्वीट कर केंद्र सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, रेलवे स्टेशन बेचे के बाद अब मुनाफा कमाए बर जनता के तकलीफ ल करे जावत हे नजरअंदाज। जन विरोधी निर्णय ल तुरंत संज्ञान लेके ट्रेन बहाल करे के रेल मंत्रालय ले करिस मांग। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रतियोगी परीक्षा के अभ्यर्थी मन बर करिस बड़का घोषणा। विशेष कनिष्ठ कर्मचारी चयन बोर्ड द्वारा आयोजित परीक्षा म नइ लेहे जाए शुल्क। एनएसयूआई ह मुख्यमंत्री से परीक्षा शुल्क माफी के करे रहिस मांग। मध्य प्रदेश के शिवपुरी म मुसीबत म फंसिस रायगढ़ जिला के एक बेटी। ससुराल वाला मन लगातार दू बेटी पैदा होए म बहू ल घर से निकालिस बाहिर। पंडित ह बहू के पांच बेटी पैदा होए के कहिस बात, जेखर ले ससुराल वाला मन करे लगिस प्रताड़ित। अब बहू अपन बेटी मन संग पहुंचिस थाना। बालोद जिला के उड़ियापारा म रेलवे के जमीन ऊपर अवैध रूप से कब्जा करइया लोगन के खिलाफ रेलवे प्रशासन छेड़िस अभियान। अवैध रूप से कब्जाधारी मन के खिलाफ रेलवे द्वारा करे गइस टोड़फोड़ शुरू। ये अभियान के तहत टोरे जाही 30 से ज्यादा मकान। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश के बाद प्रदेश म आईपीएल सट्टा खेलवइया मन ऊपर पुलिस लगातार करत हे कार्रवाई। प्रदेश म 48 घंटा म कुल 96 सटोरिया मन ल गिरफ्तार कर 10 लाख ले ज्यादा के राशि करे गइस जब्त। बलौदाबाजार जिला के भाटापारा म दू अलग-अलग ग्राम पंचायत के किसान मन फांसी लगा के करिस आत्महत्या। दूनों के खुदकुशी के कारण हे अज्ञात। मिले जानकारी के अनुसार, एक भाटापारा के ग्राम दतरेंगी के किसान घर म, त दूसर सोनवर्षा के किसान जंगल म पेड़ म फांसी लगा के दिहिस जान। महंगाई अउ गृह भाड़ा भत्ता ल लेके 11 अप्रैल से हड़ताल म जाही प्रदेश भर के डॉक्टर। जिला अस्पताल, सीएचसी, पीएचसी के डॉक्टर मन करही आंदोलन। बता दन, प्रदेश म पहिली से ही हड़ताल म हे स्वास्थ्य संयोजक अउ मितानिन। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म स्थित प्री मैट्रिक गर्ल्स हॉस्टल म सोमवार रात जम के होइस हंगामा। भोजन नइ मिले अउ गड़बड़ी के शिकायत म पहुंचे आदिवासी विकास विभाग के सहायक आयुक्त समेत अन्य अफसर मन ल ग्रामीण मन बनाइस बंधक। जानकारी मिले म एसडीएम अउ पुलिस अफसर मन ल निकालिस बाहिर। कोरबा करतला विकासखंड के ग्राम पंचायत सेंद्रीपाली म श्रीमद् भागवत महापुराण ज्ञान यज्ञ सप्ताह कथा 2 अप्रैल ले होइस शुरू, जेमा कथा सुने बर दुरिहा-दुरिहा ले आवत हे श्रद्धालु। कोरोना संक्रमण से बचाव बर प्रदेश म 18 बछर ले जादा के 86% अउ 15 ले 18 बछर के 48% आबादी ल लगाए जा चुके हे कोरोना वैक्सीन के दूनों टीका। प्रदेश भर म अब तक कुल 3 करोड़ 94 लाख ले जादा लगाए गए हे टीका। कोरबा करतला क्षेत्र के ग्राम पंचायत फरसवानी म 8वीं कक्षा के छात्र ह नाबालिग छात्रा ल धारदार ब्लेड ले गला रेत के करिस हत्या। प्रधान पाठक ह पीड़ित छात्रा ल पहुंचाइस अस्पताल। आरोपी ह ओखर आघू दिन छात्रा के घर म करे रहिस चोरी, जेखर कारण आरोपी ह ये वारदात ल दिहिस अंजाम। पीड़ित छात्रा के हालत हे गंभीर। आरोपी ल उरगा पुलिस कर लिए हे गिरफ्तार। 40 ले जादा चोरी के घटना ल अंजाम देवइया तीन सातिर चोर ल सरगुजा पुलिस उत्तर प्रदेश अउ मध्य प्रदेश ले करिस गिरफ्तार। अंबिकापुर कोतवाली थाना अउ गांधीनगर थाना क्षेत्र के कई इलाका म चोरी के घटना ल देहे रहिन अंजाम। सोना चांदी अउ 4 लाख रुपया, कुल 30 लाख ले जादा के सामान करे गइस जब्त। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।